जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोजर नन्दन अरा ओलग्गी। तो नाम इन्ना जोक जोक मॉडल सेट एरोत। लेकिन पुना रअदर लाइक ननके चिके, सब्सक्राइब ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, कुँड़ुख़र गुसन, ताकि होरमर गे टूड़ना बचना नू सेब्बा मना सकी। तो नाम ओरे नन्दत, पहला नंबर नू एन्दरा रई, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। तो कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली, तो ऑप्शन एरा नीम, और नीम भी मन्नु घोख नना, अरा नीम नाम अक्कुन 1 से लेकर 15 तक एरोत, औंदा नू एन्दा सही मनी, अदिन कमेंट नना की तेंगके। तो पहला नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो नम्है, तो पहला नंबर गही उतारा मनो कालो A, Oraon जैतर गही भाखा तली। अन्नेम दूसरा नंबर, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो दूसरा नंबर गही ऑप्शन एन्दरा रई, चीनी, डच, तमिल, भोजपुरी। तो दूसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो C, Tamil. अन्नेम नाम मुन्द एरदत। तीसरा नंबर, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी एकदा हिके। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके इन्नेलता, B उतारा मनो कालो। चौथा नंबर एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी एन्दरा हिके, ईद एन्दरा हिके, कत्थअयन हिके, कत्थटूड़ हिके, कत्थखीरी हिके, कत्थडंडी हिके। तो ईद एन्दरा हिके, तो इदी गही चौथा नंबर उतारा मनो कालो D, एन्दरा हिके, कत्थडंडी। अन्नेम पाँचवा नंबर नाम एरदत, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर। तो कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर। तो पाँचवा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो भइयोर। तो पाँचवा नंबर गही नम्है उतारा मनो कालो A, भुइँहरी बअनर। अन्नेम नाम मुन्द क्वेश्चन आंसर एरदत। छठा नंबर नू रई, कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। तो कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। तो छठा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो C, मुन्द खंधा नू खट्टका रई। अन्नेम सातवाँ नंबर एरदत, मान्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी। तो सातवाँ नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो सातवाँ नंबर गही उतारा मनो कालो A, एंड़ बरन गही मनी, यानी इदिक डाँड़ा एंड़ गो मनी, दू गो मनी। अन्नेम आठवाँ नंबर एरदत, कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी। तो कुँड़ुख़ नू गनिया यानी गिनती गही एवंदा डाँड़ा मनी। तो आठवाँ नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन्नु घोख नना। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो C, एंड़ बरन गही मनी। नाम मुन्द एरदत इन्नेम नौवाँ नंबर एरदत, एरा भइयोर अरा बहिन बगर, ईद नम्है अकय दव दव क्वेश्चन उतारा रई, अरा ई सन्नी सन्नी रई, एकदम नमा गे अख़ना तरी। पहें नाम इदिन मल बचदत, अदी चलते नमा गे एन्दरा मनी काली, ओत्था ओत्था मनी काली। तो इन्नेम नाम सन्नी सन्नी क्वेश्चन उतारा नना चितारओत, अख़ा चितारओत, होले नम्है JSSC अरा CGL नू नमा गे एन्दरा मनो, अख़ना नू या अइता नम्है बिड़ना नू टूड़ा गे एकदम अकय सेब्बा मनो कालो। तो नाम नौवाँ नंबर एरदत, कुँड़ुख़ नू करचका बक एव गोटंग मनी। तो नौवाँ नंबर, कुँड़ुख़ नू करचका बक एवंदा गोटंग मनी। तो नौवाँ नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो नौवाँ नंबर गही उतारा मनो कालो D, मुन्द गोटंग मनी। अन्नेम 10वाँ नंबर, उजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी। यानी उजी पिंजका यानी सर्वनाम, सर्वनाम एवंदा बरन गही मनी। तो सर्वनाम एन बचतचका चिचका रअदन, लेकिन पुना रअदर होले ख़ोख़ा ता वीडियो नू कालर की एरके लेहोके, तो एवंदा बरन गही मनी। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो C, अख बरन गही मनी, यानी इदी गही आठ गो डाँड़ा मनी। अन्नेम 11 नंबर एरदत, नन्ना एवंदा किसिम गही मनी। नन्ना यानी क्रिया, क्रिया एवंदा किसिम गही मनी। तो 11 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो B, एंड़ किसिम गही मनी। अन्नेम 12 नंबर, नन्तु गही एवंदा छौ मनी। यानी इदी गही भी छौ या डाँड़ा एवंदा मनी, नन्तु गही एवंदा डाँड़ा मनी। तो 12 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 12 नंबर गही उतारा मनो कालो C, सै बरन गही मनी, यानी सात गो इदी गही डाँड़ा मनी। अन्नेम 13 नंबर नाम एरदत, राना परिया गही एवंदा छौ मनी, यानी राना परिया गही एवंदा डाँड़ा मनी। तो 13 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 13 नंबर गही उतारा मनो कालो A, नाख बरन गही मनी, यानी इदी गही चार गो डाँड़ा मनी। अन्नेम 14 नंबर, बरना परिया गही एवंदा बरन मनी। बरना परिया गही एवंदा बरन मनी, यानी बरना परिया यानी भविष्य काल, भविष्य काल गही एवंदा डाड़ा मनी। तो 14 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 14 नंबर गही उतारा मनो कालो मून्द, B इदी गही उतारा मनो कालो। अन्नेम 15 नंबर, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिकी। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिकी। तो 15 नंबर गही उतारा नम्है एन्दरा मनो कालो, तो 15 नंबर गही उतारा मनो कालो नम्है D, इद एन्दरा हिकी डंडी। इया खाली एन्दरा रई, सिर्फ डंडी इया रई, है मला। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा पुथी हिकी, तो इद हिकी डंडी पुथी हिकी, इया सिर्फ डंडी रई। तो नाम एन्दरा नंजकत भइयोर, नाम 1 से लेकर 15 तक अक्कुन मेन्ता ईरकत, सवाल ईरकत, है मला। तो एरा नम्है बिड़ना नू एन्दरा भी मेन्ता मिनी, यानी सवाल मिनी, आद एन्दरा भी कोहाँ या ओत्था मल रअत रई। अदिन कोहाँ या ओत्था ने कमी, अदिन नाम कमदत। ने बचदत, अबड़र गे सेब्बा लग्गी, दव लग्गी, और ने मा बचनर, अबड़र गे एन्दरा लग्गी, ओत्था लग्गी, है मला। तो नमा गे एन्दरा नन्ना रई, केरमे केरमे, धीरे धीरे, हुरमिन एकदम दव से बचना रई। अरा एन्नेम नमा गने ई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू बंचका रअना रई, ताकि नाम एन्नेम एकदम सन्नी सन्नी मेन्ता एरोत, और फिर बिड़ना नू नाम ओक्कोत मला टूड़आ गे, होले नमा गे एन्दरा लग्गो, एकदम दव लग्गो, एकदम सन्नी कुना हनी मेन्ता लग्गो, सन्नी एकदम लग्गो कि छोटा छोटा सवाल मेंजकी रई एन्ने। और नम्है कुँड़ुख़ नू एन्ने भी रई कि अक्कुन सन्नी सन्नी दिम हनी क्वेश्चन मिनी, मेन्ता मिनी। पहें नमा गे बलना चड्डे नमा गे एन्दरा मनी, ओत्था लग्गा हेरी। एका कुँड़ुख़ भैया बहिन बगर बचनर अबड़र गे का एन्दरा लग्गी, सेब्बा लग्गी, दव लग्गी, और ने मा बचनर अबड़र गे ओत्था लग्गी। तो निमा गे ओत्था कमना रई कि दव कमना रई, सेब्बा कमना रई, आद हुरमित निम्है मइय्याँ डिपेंड ननी। बचोर होले सेब्बा लग्गो, मल बचोर होले ओत्था लग्गो, बस इन्दम और एन्दरा हूँ मल्ला। तो नाम 1 से लेकर 15 तक ईरकत, निम्है इया एवंदा सही मंजा, अदिन तेंगके, दव मंजा, अदिन तेंगके, अरा वीडियो लाइक ननके चिके, और भी नम्है कुँड़ुख़ भैया बहिन गर गुसन शेयर ननके चिके, ताकि अबड़र गे भी इबड़न एन्दर नू, बचना नू दव मनो, अरा एन्दराम भी बिड़ना गुट्ठी नू टूड़ना गे, अकय दव मनो, अरा सेब्बा मनो। तो ठीक अन्ते होरमारिन, इन्दा इन्ना बअदन, होरमारिन इन्ना दव माख़ा, अरा एक बार होरमारिन जोहार बअदन। वीडियो एरा गे धइन बअदन।